नमस्कार साथियों, जय हिंद, वंदे मातरम। हक री लड़ाई रे वास्ते भी आपणे अठे संघर्ष करणो पड़े और धरना माथे बैठणो पड़े। जो एक बार आपणे ओ नजारा बताऊं, किसान एकता संघ देख रहे आहोर में। और ए कह रहे है कि जवे बांध भरणो पड़े तो हम तो छोड़ो, कम से कम अतरी तो रोम वापरो थारे मांय, वो पाणी का कोमे आवी। जल है तो कल है, नी तो परसों तक भी धरनो हाली रियो है, अजे तक कोई निवेड़ो नी वे रियो है। आज धरना प्रदर्शन बड़ो वे, धीरे धीरे जिला मुख्यालय तक पहुंचेला। मारे पर युवा शख्सियत है। भाई साहब, थोड़ो परिचय आपरो और कण टाइप रो धरनो? करण सिंह थावड़ा, तहसील आहोर, जिला जालोर। म्हे आज अण्या हारू भेळा हुआ के बंदो भरीजेन सले, जर तो हारी ये फाटका खोले जको म्हे गोम वाळा डूबीजेन मरां। ने हमें अण मोरे वास्ते हक री लड़ाई रे वास्ते मोंगा तो मोने पाणी बिल्कुल नी मळे रियो है। ने वे हारे बारला नेता बीजा भेळा वे ने पाली रे माय बीजो अणा रे समझौतो करेन पाणी देवा री कोशिश करे रिया है। हमें जो मारे किसानों रे वास्ते पहला मैं पाणी 20 फुट रे माथा थी मारी देखणी रे माय मैं पाणी भरे ने बारे बाल्टियों थी निकालता, मारा हिंग वेरा पीता। आज मारी एड़ी स्थिति हुई है कि वेरा हाव हुका पड़िया है। 5 वींगा, 100 माय थी 5 वींगा जमी खाली पिए री है। जको मैं आपने ओ कहा कि किकरी करे ने मारे जो पाणी छोड़े, नी छोड़े तो मैं ट्रैक्टरों थी हारे गोमे गोमे भरीजे ने कलेक्टर ऑफिस रे धके सब ट्रैक्टर ले लेन धरनो देया, किसान आत्महत्या करिया कि अब मोरे पाड़े अन्य पाड़ कोई इलाज नी है कि मोरो। सरकार समझौतो वगैरह करे, आपकी बातचीत करवा री कोई कोशिश की कि भाई आप क्यों आओ करे, जो वे जगह होना दे कोई न कोई तो उससे नीचे कोई बात वे री है कोई? काले मोने तहसीलदार साहब बोलाया था, तहसीलदार साहब ही ओ कियो है कि अन्य ऊपर हमू थोड़ो वधारी, कम वधारी, आ पाळ बोदे परी ने 62-63 करी, पण आपने पाणी मळे नी। खाली जालोर जिल्लो तो थे मरवा रे हारू हो, थोरे पाणी रे वास्ते नी आ। तो मैं अणो समझौता रे वास्ते आज 300-400 मनक भेळा वी ने ज्ञापन दिया ने अणो ने कहा कि मोरी मोंग आप आगे तक भेजावो। ने आप अशोक जी ने निवेदन करा, मोरे एरिया रा पुखजी पाराशर है, कांग्रेस रा नेता, पण कोई कोम रा नी है कि आज अण जालोर जिला रे वास्ते कोई नेतो बोलवा ने तैयार नी है। जको मैं तो कहा कि अण पुखजी ने के थे हमें आया हो, ने जो अण मोरे जालोर जिला री एड़ी हालत हुई तो वाड़ पंचमी थे नी जीतो। वो मैं थोने कह रिया। राजनीति वाला तो राजनीति वाला वन टाइम आवे नी, हारे लोग आवे, खुश हुए के राजनीति हारू हारे लोग के जवे बांध यू कर जो, यू कर जो। हमें मतलब आपरो समर्थन क्यों नी करे या? हम मोरा समर्थन यू नी करे, मैं किसान रे वास्ते कोई नी है। अणो रे तो वोटों री लड़ाई, कांग्रेस वाला के मोन देजो, बीजेपी वाला के मोन देजो। अरे किसानों रे वास्ते थे, किसान पाणी रे वास्ते आत्महत्या करेन मरे रियो है। किसान रे वास्ते आप कोई न कोई आवाज उठावो। नरेंद्र मोदी जी ने कहा कि आप किसान रे वास्ते करावो, किसान रो गळो मती घोटावो, आप किसान रे कोई न कोई हिक री लड़ाई रे वास्ते आप किसान किसान करो, जन तमे नेता आवे जे तो किसान ट्रॉली भरेन जाए, वे जरे थोने लागतो नी कि भाई आपरे कोम रा कोई नेता, जरे ट्रॉली भरीजेन क्यों जाओ? पहला का वो तो सा के मैं अन डोकरो रे पुटे हालता, हमें मैं कन्नी डोकरो रे पुटे नी हाला, हमें तो मैं मोरो भाळे रिया के मोरो किसान री लड़ाई में कुण लड़े, वन्ने वास्ते मैं तैयार है। हमें मैं कोई बीजेपी ने सावा अन कोई कांग्रेस ने सावा। ओ, मोरे तो हमें वही कहणो है कि अणे पहला लखियो तो देसी आदमी हाँ के 55 फुट रे ऊपर पाणी थोन जालोर जिला ने देया तो 55 रो 61 वु, पण पाणी मोने नी है, ने हमारो भरे ने बंदो सलवान जाए तो मोरा गोम भली जमिया टूटे, गोम तणीजे, वण वास्ते मरवा रे हारू है मोन पाणी दिए, पण मोरे पीवा रे वास्ते मोरा वेरा अण एरिया ती करेन ठेठ हाइला बेल तक एकदम वेरा हुका हड़ंग पड़िया खारा चार पाणी रा वोड़ा। सरकार खोले नी आए, ये जो वटे लागोड़ा है कमान माथे वे खोले क्यों नी कह रहे? थोने भरोसो की राखी है? हमेशा यूं है कि हेंग नेता हुआ खुद खुद रे मता वाला, कोई किसान रे वास्ते कोई नेतो नी है। पोत पोता रे वास्ते बाले पाली वाला पाली रू तोणे, अन दिलावे बीजा नेता तो वणो रू खुद रू तोणे मोन आश्वासन दिए। हमें मैं आश्वासन थी बो साला रेवा वाला नी हाँ। हमें मैं आज तो आपरी अटारी बात जोवैया, नीतर पछे मैं जालोर रे माथे ट्रैक्टरों थी धन्नू दैया। हमें मैं किसान पाछो नी हटा, ने धन्नू मारो समाप्त नी करा। आपने का लगे, सब हारू वेरी ओर में घोसू करवा वाला मेन आदमी कुण है, ने कन्ने अडक दे रही है? मैं तो सा घोसू करवा वाला यूं कहा कि अण कांग्रेस पार्टी ने आ बीजेपी पार्टी बे घोसू करे है। ये बे जो घोसू नी करता होवे तो मारे किसानों री एड़ी हालत नी आवे। जन दन वोट लेवा आवे, जर गोमे गोमे फरेन मोन के थोरे नदी छोड़ावैया, थोरे हिंग सीधरी सुविधा करैया, ने आज मोरे वास्ते कोई सुविधा नी है। मैं किसान अठे बैठा, वन्ने माय मोने कोई नेतो हक पूछवा वाळो नी है। ने मोरे एड़ा मोरा करम ठोके के मोरे अण एरिया रा, अण our तहसील रा, जालोर जिला रा, आपरे पुगजी पारासर ने ओपरे काऊ नाम केवे विश्नोई साहब, सुखराम जी विश्नोई, कांग्रेस रा बे भी नेता, पण जालोर री मोरी कोई फरियाद नी। मैं जाणो के नेता मोरे तो कोई है ही कोनी। समय रहते अगर टेमसर नी निवेड़ो हुयो तो आप लोगों रे का उम्मीद राखियो? मोरे समय में निवेड़ो नी हुओ तो 2 दिन तो अणोरी एटे वाट जोवैया भाळैया, पछे ट्रैक्टर थी कलेक्टर में घेराव करैया, गोमे गोमे फरे, पूरो जालोर जिलो भेळो वे ने कलेक्टर वटे सब जाइन ट्रैक्टर थी ज्ञापन देणा चालू करैया। वण पुटिये मोरी जो मांग मंजूर नी हुई तो पछे मोरे पाड़े तो फांसी है, बीजू हम मोरे पाड़े कोई आइडियो नी रियो। जब किसान फांसी खावा ढूकी तो ओपे आम जनता री का हालत हुई? राजनीति चमकावा वाला नेता घणा ही मोटी मोटी वाहवाही कीधी कि भाई मोने विधायक बणाओ, मोने एमपी सा बणाओ, बीजू एमपी सा बणाया भी है, थाने कुर्सी भी दीदी, सब कुछ दीदू, पण आज किसानों रे वास्ते आ धरनो प्रदर्शन करनो पड़े। जर भी मारे पास और भी किसान भाई बैठा, और भी जितना भी लोग बैठा, हर लोगों से बातचीत करें। तब तक के लिए जुड़े रहिए मारवाड़ी न्यूज़, our तहसील। बराबर।